ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग रामेश्वरी बघेल के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। खैरागढ़ विधानसभा उपचुनाव के थमिस प्रचार। अब उम्मीदवार अउ समर्थक मन घर घर जाके करही प्रचार। उपचुनाव बर 12 अप्रैल के डारे जाही वोट। रामनवमी के परब आज छत्तीसगढ़ समेत देश भर म उत्साह के संग मनाए जावत हे। अउ प्रदेश म अवइया 24 घंटा के दौरान कुछ जगह म हल्का बारिश होए के संभावना हे। अब समाचार विस्तार ले। खैरागढ़ विधानसभा उपचुनाव के प्रचार आज संझा कुन थम गिस। एखर बाद उम्मीदवार अउ समर्थक मन घर घर जाके प्रचार करत हें। एखर पहिली चुनाव प्रचार के आखिरी दिन आज कांग्रेस, भारतीय जनता पार्टी अउ जनता कांग्रेस छत्तीसगढ़ समेत सबो राजनीतिक दल के पदाधिकारी, कार्यकर्ता अउ उम्मीदवार प्रचार अभियान म जुटे रिहिन। उहें, निष्पक्ष अउ शांतिपूर्ण ढंग ले मतदान कराए बर निर्वाचन आयोग ह प्रशासनिक तैयारी ल अंतिम रूप देवत हे। बता दन कि खैरागढ़ विधानसभा उपचुनाव बर 12 अप्रैल के मतदान करे जाही। एखर बर 10 प्रत्याशी चुनाव मैदान म हे। उहें, 16 अप्रैल के मतगणना होही। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहीन हे कि प्रधानमंत्री किसान सम्मान निधि अउ कृषि ले जुड़े आने योजना ले देश के करोड़ों किसान मन ल नवा ताकत मिलत हे। श्री मोदी ह ट्वीट संदेश म किहीन हे कि देश ल अपन किसान उपर गरब हे अउ जब किसान सशक्त होही, त देश अउ जादा मजबूत होही। बता दन कि प्रधानमंत्री किसान योजना के तहत पात्र किसान मन ल हरेक बछर 6000 रुपया के वित्तीय लाभ दे जावत हे। आज ले 18 बछर ले जादा उमर के लोगन ल निजी टीकाकरण केंद्र मन म कोरोना टीका के बूस्टर डोज लगाए के शुरुआत होगे हे, जेमा 18 बछर ले जादा के वो सबो लोगन, जेला कोरोना के दूसर टीका लगे हुए हे, 9 महीना हो चुके हे, ते मन एखर पात्र होही। ये सुविधा सबो निजी टीकाकरण केंद्र म होही। इही बीच, सीरम इंस्टीट्यूट के कोरोना टीका कोविशील्ड अउ भारत बायोटेक के कोवैक्सीन के दाम म कमी करे गे हे। सीरम इंस्टीट्यूट के सीईओ अडार पूनावाला ह बतइन कि कंपनी ह निजी अस्पताल मन बर टीका के दाम 600 रुपया ले कम करके 225 रुपया कर दे हे। ओमन किहीन कि केंद्र सरकार ले रायशुमारी के बाद निर्णय ले गिस हे। उहें, भारत बायोटेक के संस्थापक अउ संयुक्त प्रबंध निदेशक सुचित्रा एल्ला ह बतइन कि केंद्र सरकार के संग गोठबात के बाद कंपनी ह टीका के दाम निजी अस्पताल मन बर प्रति खुराक 1200 रुपया ले घटा के 225 रुपया कर दे हे। केंद्रीय पंचायत राज मंत्रालय ह आजादी के अमृत महोत्सव ल जन उत्सव के रूप म मनाए बर काली 11 अप्रैल ले 17 अप्रैल तक विशेष सप्ताह मनाही। मंत्रालय ह पंचायतों के नवनिर्माण का संकल्प उत्सव विषय ऊपर विशेष सप्ताह बर सम्मेलन के एक श्रृंखला तैयार करे हे। एमा पंचायती राज संस्था मन के माध्यम ले विकास के लक्ष्य ल स्थानीय स्तर म लागू करे बर सबो हितग्राहक मन के विचार, तकनीकी प्रयास अउ नवाचार के तालमेल ऊपर रायशुमारी होही। हफ्ता भर के आयोजन काली नई दिल्ली के विज्ञान भवन म राष्ट्रीय हितधारक सम्मेलन के संग होही। आज विश्व होम्योपैथी दिवस हे। होम्योपैथी इलाज अउ एखर महत्ता के बारे म लोगन ल जागरूक करे बर हर बछर 10 अप्रैल के ये दिवस ल मनाए जाथे। ये बछर के विषय होम्योपैथी स्वास्थ्य के लिए लोगों की पसंद है। छत्तीसगढ़ म विश्व होम्योपैथी दिवस म आने-आने कार्यक्रम करे जावत हे। स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव ह आज संचालनालय आयुष डहार ले रायपुर म आयोजित राज्य स्तरीय संगोष्ठी म शामिल होइन। कार्यक्रम ल संबोधित करत स्वास्थ्य मंत्री ह किहीन कि स्वास्थ्य विभाग डहार ले प्रदेश के सबो जिला अस्पताल अउ सामुदायिक स्वास्थ्य केंद्र मन म होम्योपैथी डॉक्टर के नियुक्ति बर शासन ल प्रस्ताव भेजे जाही। ये मौका म होम्योपैथी चिकित्सा शिविर के आयोजन करे गीस। शिविर म लोगन मन के जांच करके निशुल्क दवा बांटे गीस। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बांचे समाचार डहर। छत्तीसगढ़ के राज्यपाल अनुसुईया उइके के आज जन्मदिन हे। ये मौका म राष्ट्रपति अउ उपराष्ट्रपति ह सुश्री उइके ल टेलीफोन म जन्मदिन के बधाई अउ शुभकामना दीन। उहें, छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री भूपेश बघेल ह घलो राजभवन पहुंच के राज्यपाल ल जन्मदिन के शुभकामना दीन हे। रामनवमी के परब आज छत्तीसगढ़ समेत देश भर म उत्साह के संग मनाए जावत हे। ये परब ह चइत मास के नवमी तिथि के दिन भगवान श्री राम के जन्मदिन के उपलक्ष्य म मनाए जाथे। ये मउका म राष्ट्रपति, उपराष्ट्रपति अउ प्रधानमंत्री ह देशवासी मन ल रामनवमी के शुभकामना दीन हे। उहें, छत्तीसगढ़ के राज्यपाल अनुसुईया उइके ह घलो रामनवमी के मउका म देश अउ प्रदेशवासी मन ल बधाई अउ शुभकामना दीन हे। ओमन कीन हे कि भगवान श्री राम ह हमन ल त्याग, करुणा अउ परोपकार जइसन नैतिक मूल्य के शिक्षा दीन हे। रामनवमी के मउका म आज प्रदेश के आने-आने जगह के राम मंदिर मन म भगवान श्री राम के पूजा अर्चना करे जावत हे। राजधानी रायपुर के दूधाधारी मठ म भगवान श्री राम के दर्शन बर आज बिहनिया ले श्रद्धालु मन के भीड़ लगे रिहिस। मुख्यमंत्री भूपेश बघेल घलो दूधाधारी मठ पहुंच के भगवान श्री राम के दर्शन करिन अउ प्रदेशवासी मन के सुख, शांति अउ खुशहाली के कामना करिन। उहें, देवी मंदिर अउ शक्तिपीठ म पूजा अर्चना करे गिस अउ जसगीत के संग जंवारा के विसर्जन करे जात हे। केंद्रीय रिजर्व पुलिस बल, सीआरपीएफ ग्रुप केंद्र रायपुर ह आरंग के भिलई गांव के परिसर म काली शौर्य दिवस समारोह मनाइस। ये मउका म कार्यक्रम के मुख्य अतिथि कमांडेंट रमेश कुमार ह देश म भाईचारा के संग शांति बनाए राखे के अपील करिन अउ सबो अधिकारी कर्मचारी मन ल शपथ घलो देवाइन। अउ अब पेश हे मौसम के हाल। प्रदेश म अवइया 24 घंटा के दौरान कुछ जगह म हल्का बारिश होए के संभावना हे। उहें, उत्तर छत्तीसगढ़ म एक दू जगह म लू चले के स्थिति बन सकथे। हालांकि प्रदेश के अधिकतम तापमान अउ न्यूनतम तापमान म विशेष परिवर्तन होए के संभावना नइ हे। इही बीच प्रदेश म ये बेरा भारी गर्मी पड़त हे। मौसम म घलो सरलग बदलाव के चलत कुछ जगह म गरज चमक अउ हवा गरेर के संग बूंदाबांदी होवत हे। आज गरियाबंद जिला के अमलीपदर म हवा गरेर के संग पानी गिरिस। ये हवा गरेर के सेती कई ठिन घर के छप्पर उड़ा गिस अउ रूख राई घलो गिरे के समाचार हे। ये बेरा इलाका के लगभग 60 गांव म बिजली बंद रिहिस। अब थोरकुन समाचार सार म। मीडिया फेडरेशन ऑफ इंडिया डहार ले जनसंपर्क अउ पत्रकारिता के क्षेत्र म बढ़िया कारज करे बर भिलाई इस्पात संयंत्र के महाप्रबंधक जनसंपर्क प्रशांत तिवारी ल नई दिल्ली म आयोजित समारोह म बेस्ट मीडिया प्रोफेशनल अवार्ड ले सम्मानित करे गिस। धमतरी के नगरी विकासखंड के अंतर्गत सीता नदी टाइगर रिजर्व क्षेत्र म हाथी के हमला ले दू ग्रामीण के मउत हो गिस। ये लोगन मन जंगल म लकड़ी बीने बर गे रिहिन। अउ राजनांदगांव जिला के खैरागढ़ के ग्राम रेंगाकठेरा म पुलिस ह एक घर ले 2667 लुगरा जब्त करे हे। पुलिस ह ए मामला म गाड़ी मालिक अउ आने के खिलाफ अपराध दर्ज करे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। खैरागढ़ विधानसभा उपचुनाव के थमिस प्रचार, अब उम्मीदवार अउ समर्थक मन घर-घर जाके करही प्रचार। उपचुनाव बर 12 अप्रैल के डारे जाही वोट। रामनवमी के परब आज छत्तीसगढ़ समेत देश भर म उत्साह के संग मनाए जावत हे अउ प्रदेश म अवइया 24 घंटा के दौरान कुछ जगह म हल्का बारिश होए के संभावना हे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।